आप सभी देख रहल बानी भोजपुरी अपडेट। तो चलिए शुरू कर जाओ आज के ताज़ा खबर। पहिलका खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना मीठा मीठा बथे कमरिया के वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिहल गईल बा, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग स्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना कसाइल बा कमरिया सड़िया से के फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर रिलीज कर दिहल गईल बा, जौना के 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरस्टार गायक समर सिंह व कविता यादव की ओर से, जिनकर गाना नाचेलू मैक्सी कमर में हिलाई के आप सभी के बीच जल्दी रिलीज कर जाए, जौना के सोशल मीडिया पोस्टर आप सभी देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरस्टार अरविंद अकेला उर्फ कल्लू की ओर से, जिनकर गाना सलाम कोरोना वॉरियर्स को जय जवान जय किसान के आप सभी के बीच किरण म्यूजिक एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गया, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से, जिनकर गाना माठा भी पीऊंगा फूंक फूंक के आदिशक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर रिलीज कर गई है, जना कि 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल। छठा खबर निकल के आ रहा बा अरविंद अकेला उर्फ कल्लू की ओर से, जिनकर फिल्म राज तिलक के एगो गाना फुल वीडियो सॉन्ग कुछ हमके पता चलते नहीं है के इंटरटेन भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर गई बा, जना कि आप सभी जाके देख सकतनी। सातवां और आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी स्टार्स की ओर से, जो कि एगो गाना बनैले बड़े, जौना के नाम बा जान भी जरूरी बा जहान भी जरूरी बा, कि आप सभी जाके लवली म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर जाके सुन सकतनी। आज की वीडियो में बस इतना ही, मिल जाए अगला वीडियो में।